अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, आउं आहियां अली हसन अब्बासी। किताब आहे बेतरतीब ज़िंदगियूं। मौज़ू कहाणियूं। कहाणीकार मुख्तियार चन्नू। छपाईंदड़ चांड्रो की पब्लिकेशन, वाही बांधी, सिंध। छापो पहिरियों दिसंबर 2025 ईस्वी। किस्त 20। कहाणी यादुनि जी इन लठ जा विखरियल रंग। हू काफ़ी अरसे खां पोइ माज़ीअ ॾांहुं वरियो हो, तमामु घणे वक़्त खां पोइ। तॾहिं हिन खे अञा ॾाढ़ी लथी हुई ऐं वार उमास राति जहिड़ा कारा ऐं डिघा हूंदा हुअसि। हाणे त 20 साल बि को थोरो अरसो न आहे। अॼु बि ख़ुशबू अंगल कयो हुयुसि, बाबा वापसीअ में मूंखे रिसीव कंदा, अव्हां सां कंपनी बि थी वेंदी। अॼोको ॾींहुं हिन फाटल दुहिल जहिड़ो आवाज़ु कढंदड़ पॉइंट मां बि जान छुटी पवंदी। इनकार न करे सघियो, न त शायदि हू कॾहिं बि न अचे हा। हू त सभु कुझु विसारे वेठो हो। ज़िंदगीअ जा पूरा 4 साल विसारे वेठो। दोस्तनि जा ख़ुशगवार मूड में ॾिनल वॾा वॾा टक विसारे वेठो। कैंपस जे आगुर में खयल कदमनि जी खड़क विसारे वेठो। हू चश्मो लाहे पाण खे हल्को हल्को महसूसु करे थो। कैंपस जी बिल्डिंग, वण, ॿूटा, छोकिरा, छोकिरियूं, कुझु बि त नाहे बदिलियो। वक़्तु कुझु बि नाहे बदिलाए सघियो, चहिरनि खां सवाइ। हू कैंपस जे वेझो ईंदो वञे थो। भितियुनि ते चैकिंग, इज़हार जी आज़ादी, नारा, तुंहिंजो देश, मुंहिंजो देश, मारी मलीर जी, मुर्तज़ा जो कातिला। हिन खे यादि पवे थो, जॾहिं हू पढ़ंदा हुआ तॾहिं मुर्तज़ा धरतीअ खां हज़ारे मील परे जलावतनीअ जी ज़िंदगी गुज़ारे रहियो हो ऐं हाणे हिन जी कहाणी ख़तमु थी चुकी आहे। गड़ी ख़ुदा बख़्श में धरती माउ जे हंज में अबदी आरामी आहे। पाकिस्तान जी मजबूरी आहे, नवाज़ शरीफ़ ज़रूरी आहे। हीउ ओपरे नारे ॾे चिताई निहारे थो, खेसि यकीन ई नथो अचे। अॻु अहिड़ी चैकिंग त छा को कैंपस में नालो बि न खणी सघंदो। छा थी वियो आहे सिंधी शागिर्दनि खे, शागिर्द तंज़ीमुनि खे? छा उहे शऊर जी राह विञाए वेठा आहिनि या उन्हनि खे एतिरो कमज़ोर कयो वियो आहे? उफ़, अहिड़ा बकवास नारा। हिन जो पूरो जिस्म कावड़ में सीटजी वञे थो। हाणे भित में हिन जी का बि दिलचस्पी न रही हुई। पंहिंजूं नज़रूं फेराए छॾे थो। ॿुध त, मर्दाने आवाज़ ॾांहुं हिन जूं नज़रूं खॼी वञनि थियूं। छोकिरियुनि जी टोली छोकिरनि ॾांहुं निहारियो। छोकिरा पंहिंजो पाण ॻाल्हाइण में लॻी विया ऐं हू मुश्की पियो। हिन खे पंहिंजी शागिर्दीअ जो दौरु यादि अची वञे थो। हू, इमदाद, सिकंदर, ख़लील ऐं सरवर ईअं आवाज़ ॾेई छोकिरियुनि खे तंग कंदा हुआ। उन्हनि ॾे निहारे वॾा वॾा टहक ॾींदा हुआ। कीअं न शर्म अचां, उन्हनि जा कंध झुकी वेंदा हुआ ऐं उहे बीह न सघंदियूं हुयूं। उन वक़्तु कंहिंजी तज़लील कंदे हिननि खे को अफ़सोस न थींदो हो। हू छोकिरियुनि जा घाट ताण में पूरी कैंपस में मशहूरु हूंदा हुआ। वक़्त जी धुंध में हू वक़्त खे बिल्कुलु विसारे विए थो। माज़ीअ में पंहिंजो पाण खे ॻोल्हींदो रहे थो। ख़ूबसूरत घारियल वक़्त खे यादि करे ख़ुशी महसूसु करे थो। हू कैंपस जे कॉरिडोर में दाख़िल थिए थो। ऑफिसूं, नोटिस बोर्ड, अलामा आहे काज़ी हाल, सभु कुझु त साॻियो आहे। हिन खे माज़ीअ जे भाकुर में काफ़ी सुकून महसूसु थिए थो। हीउ साॻियो अलामा आहे काज़ी हाल आहे जिते हू अक्सर वांदकाईअ वारा पीरियड गुज़ारींदा हुआ। हू शागिर्दनि जी रश मां पंहिंजी जवानी ॻोल्हे थो। हू विञायल चुमियूं, चक ऐं भाकुर ॻोल्हे थो। हीउ छोकिरनि ॾांहुं निहारे थो जेके छोकिरियुनि जे हर उज़वे खे जाचण में मस्तु आहिनि। उहे बिल्कुलु बेख़बर आहिनि। हिननि सां हिकु माज़ीअ जो शागिर्द पंहिंजे टुटल वजूद जा रहिजी वियल टुकड़ा ॻोल्हे रहियो आहे। हीअ बि छोकिरियुनि ॾे निहारे थो। हाणे हिन जी उहा उमिरि नाहे रही। अछी ॾाढ़ी, अटो ख़राब वारी चवणी यादि अचेसि थी। नज़रूं झुकाए छॾे थो। उते ई ख़्यालु अचेसि थो त सेक्स इंसान जे वजूद जी निशानी आहे।
हीउ रुॻो हिन जो अहसासु कमतरी आहे, हिन जो गंदे महज़बपणु आहे, न त हिते छा पियो थिए उहो सोचींदे ख़ामोश थी वञे थो। हू न चाहींदे बि अॻिते वधे थो, हिन खे न अचणु घुरिबो कॾहिं बि न। हिन जो सारो जिस्म ॾकी वञे थो, हिन वटि सभु कुझु त आहे, पर हुन सां पंहिंजो माज़ी त नथो मोटाए सघिजे। हू कॉरिडोर में हलंदे पंहिंजा क़दम ॻरा महसूसु करे थो। साम्हूं टीचर्स रूम जो दरवाज़ो खुले थो, हिन खां ज़रे घटि छिरिक निकिरी वञे थो। मिस, हिन जी जवानी यादि अचेसि थी, केतिरी न ख़ूबसूरत हूंदी हुई। उस्ताद त उस्ताद थींदा आहिनि, पर शागिर्द बि हिन जा दीवाना हूंदा हुआ। यूनिवर्सिटीअ में दाख़िल थींदड़ खे पहिरियां हीअ ई मुतासिर कंदी हुई। हाणे वक़्तु हिन जी जवानीअ ते केॾा खाट हणी छॾिया आहिनि। वक़्तु बि वॾो ज़ालिम आहे, आहिस्ते आहिस्ते जवानीअ खे ॻिहंदो वञे थो। पीरी जवानीअ ते केॾी न वॾी तंज़ आहे। हिकु दफ़ो ॿीहर भुरी पवे थो। हू सेंट्रल लाइब्रेरी अॻियां बेद मुश्क जे वण ते लिखियल पंहिंजो नालो ॻोल्हे थो, फरीद आफ्ताब फौज़िया, पर हिन खे पंहिंजो नालो नथो लभे। जेको रिहाना हिन खां चाॿियुनि जो छलो खसे उन सां लिखियो हो। बेद मुश्क जे वण ॾांहुं निहारे थो, जेको हवा जे तेज़ झूटनि ते झूमी रहियो हो। हंबोशूं हणी चई रहियो हो, चरिया हीअ धरती उन जी हूंदी आहे जेको उन ते मौजूदु हूंदो आहे। कल्ह तूं हुए, अॼु ॿिया ऐं सुभाणे के टिया हूंदा। नालनि मथां नाला लिखबा रहंदा आहिनि। हूअं बि माज़ीअ जा आसार मिटिजी वञनि त चङो, न त तेसीं ताईं पिया दुखंदा आहिनि जेसीं ताईं इंसानु ज़िंदा रहंदो आहे। तेज़ तेज़ विखूं खणंदो ॿाहिरि निकिरी अचे थो। कैंटीन जे खुलियल माहौल में वॾा वॾा साह खणे थो। हिनखे शागिर्दीअ वारे दौर जी चांहि जी ॿाड़ महसूसु थिए थी, जेतोणीकि हाणे चांहि नाहे पीअंदो। चओ तरफ़ नज़र खणे थो, सभु ॿेरा छोकिरियुनि जे आस पास घुमी रहिया हुआ। हिनखे लॻो ॿेरा हिन तरफ़ कॾहिं बि कोन ईंदा। उहो अखियूं ॿूटे छॾे थो। एक्सक्यूज़ मी, मां हिन कुर्सीअ ते वेही सघां थी? ख़ुशबू हुई। उथी बीहे थो। ख़ुशबू जे चवण जे अंदाज़ ते टहक ॾेई ॿई वेही रहनि था। हू ख़ुशबू खे ॾिसी ॾुखियारियो थी वञे थो। हिन जो अंदरि कची भित जा भुरी पवे थो। ख़ुशबू छोकिरी आहे, हिन जी धीउ आहे। हीअ बि यूनिवर्सिटीअ में हिन माण्हुनि जे झंगल में नज़रुनि जो शिकार थींदी हूंदी। उन्हनि जे खून ख़्वार नज़रुनि जो मुक़ाबिलो कीअं कंदी हूंदी? बाबा, अव्हां कुझु खाधो? ख़ुशबू जे आवाज़ ते छिरकी कंध सां इनकार करे छॾे थो। बेरा, ख़ुशबू जे आवाज़ ते 2-3 भेरा फिरी अचनि था। ड्यूटीअ जी अदायगी, औरत जो एहतराम, या ही कुझु बि सोचणु नथो चाहे। उन्हनि जे चहिरनि में ॾिसंदो रहे थो, जेकी एतिरी ते बि पाण खे ख़ुशनसीब तसवुरु कनि था। हीउ सोचे थो, उमिरि जी मुख़्तलिफ़ स्टेजुनि ते सोच जो अंदाज़ में मुख़्तलिफ़ थिए थो। हर सोच वक़्त जे हिसाब सां ठीकु हूंदी आहे। सुठी या बुरी सोच जो अहसासु वक़्तु ॾियारींदो आहे। हिनखे ईअं सोचणु न घुरिजे। उहे हिन उमिरि जूं तक़ाज़ाऊं आहिनि, उन्हनि खे रोके नथो सघिजे। बाबा हलूं? ख़ुशबू खेसि सोचण जी दुनिया मां मोटाए अचे थी। उथी खड़ो थिए थो। हाणे हिनखे वक़्त जो अहसासु थिए थो। कैंपस ते नज़र विझे थो। कैंपस जी सूंहं लुटिजी चुकी हुई। हिकड़ ॿेकड़ को शागिर्द ॾिसण में पिया आयो। सवेल सूंहं सां छोलियूं हणंदड़ कैंपस ॿुसी ॿुसी लॻी रही हुई। हू तिखियूं तिखियूं विखूं खणी कैंटीन खां ॿाहिरि निकिरी अचे थो। हू विसारे वेहे थो त हिन सां गॾु ख़ुशबू बि आहे। वञी थी नाइट गुज़ारणु। परे खां हिकु जुमिलो संदसि कननि सां टकराइजे थो।